सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। पर जेका आम कहावत मन जो राजा है, सो मन जे राजा जो मक़सदु इहो नाहे जीअं असां सम्झंदा आहियूं। जीअं उन ॾींहुं पाण ख़ुशामद जो मिसाल वरितोसीं, भई ख़ुशामद जो मक़सदु आहे इज़त करणु, भलीकार चवणु, welcome करणु, कंहिंसां बहितर हलणु। पर आम तौर असां उनखे उबते तरीक़े सां वठंदा आहियूं। साॻे नमूने मन जो राजा बि मक़सदु हूंदो आहे जेको मन ते राज करे, जेको मन खे फैसलण न ॾे। असां आम तौर मन जे राजा खे सम्झंदा आहियूं जेको मन मानी करे, जीअं मर्ज़ी पवेसि तीअं करे। कॾहिं कॾहिं असां संसारी फराख़ दिली उछल खे बि मन जो राजा चवंदा आहियूं। साईं मन जो राजा आहे, जेको वणंदो अथसि करे छॾींदो आहे, जीअं वणंदो अथसि हलंदो आहे। ऐं अहिड़ा सभु पोइ हिकु जहिड़ा मिलंदा आहिनि। पर मन जे राजा जो मक़सदु हूंदो आहे जेको मन ते राज करे, यानी मन खे फैसलण न ॾे, मन ते कंट्रोल हुजे। भई कॾहिं कोई ग़लति राह ॾे, ग़लति संग जी सलाह ॾे, ग़लति पासे वठी वञण जी कोशिशि करे, कोई भंभलाइण जी कोशिशि करे, ऐं मन कॾहिं भिटकण लॻे, कंहिंखे ॾिसी करे, कुझु ॿुधी करे, त पोइ मन जे राजा जो मक़सदु आहे मन खे हिकदमि तूं त मुंहिंजो आहीं। पोइ उनखे पंहिंजो दोस्त सम्झे, पंहिंजो नौकर सम्झे, पंहिंजो साथी सम्झे, पर सम्झे तूं आहीं त मुंहिंजो। इन करे चवंदा आहियूं मन मुंहिंजो आहे। कॾहिं चयो आहे मां मन जो आहियां, ईअं किथे थींदो आहे? मुंहिंजो आहे यानी मुंहिंजे कंट्रोल में आहे, जीअं मां चाहियां तीअं हलंदो। तंहिंजे करे मन जे राजा जो मक़सदु आहे जॾहिं बि थोरो फैसले या भंभले, उनखे हिकदमि कंट्रोल करणु, भई काॾे वापसि अची विया आहियूं। हिन वक़्तु मुंहिंजो SSD 40 हले थो, मां ग़लति करणु छा, ग़लति सोचण बि पाप सम्झंदो आहियां। ग़लति खाइण छा, मां ग़लति ॾिसण खे ई चङो न सम्झंदो आहियां। कंहिंसां ग़लति वहिंवार छा, मां कंहिंसां ग़लति सोच बि चङी न सम्झंदो आहियां। मां पंहिंजो पाण खे अहिड़ो रखंदो आहियां, मुंहिंजो खाधो पीतो, उथी वेठी, तौर तरीक़ो, अंदाज़ सभु कुझु बहितर हूंदो। मुंहिंजी सोच छो भिटकंदी? यानी कंहिं बि भंभलाइण खे कंट्रोल करणु उहो मन जो राजा आहे, यानी मन खे कंट्रोल नियंत्रण में रखे त मूंखे जेको करिणो आहे सचे साईं जी रहमत खे पाइणो आहे। कोई चवे हिन मुंहिंजे नेम जो महल आहे, मूंखे नाम करिणो ई आहे, मूंखे सचे साईं जे दर्शन ते वञिणो ई आहे, इन टाइम ते मूंखे आरती करणी आहे, अटेंड करणी आहे, मुंहिंजे सिमरन जो महल आहे, मूंखे सिमरन करिणो ई आहे। त जेका जेका चङी चीज़ हूंदी, करण जहिड़ी चीज़ हूंदी, मूंखे दर्शन लाइ वञिणो आहे त वञिणो ई आहे। मुंहिंजो मन छो भटकंदो, पेर ॿिए पासे छो वेंदा? यानी कंहिं बि चङी चीज़ खे मुंहिंजी रहमत खे पाइण त असांजी आदत हुजणु खपे। ۽ غلط چيز ڪوئي چوي به سهي، ڪو سمجهائي به سهي، ڪو ڀٽڪائڻ جي يا ڀنڀلائڻ جي ڪوشش به ڪري ڀئي ڇو؟ جڏهن آهي ئي 40 مون کي ڪرڻي ئي ناهي. ۽ جڏهن اسان جي سوچ اها هوندي ته من نه ڀٽڪائيندو ته ڪوئي نه ڀٽڪائي سگهندو آهي. يعني غلط خيال اسان ڪنهن جي وٺنداسين ئي نه ته ڀٽڪنداسين ڇو؟ تنهن جي ڪري جڏهن اسان من کي ڀٽڪائڻ کان پاسيرو ڪري ڇڏيندا ته پوء اسان جو پورو جيون هڪ هڪ حالت اها وڃي مالڪ جي رحمت سان ڀرجي ويندي آهي. پوء هڪ هڪ چيز اسان جي ان جي آشيرواد بڻجي ويندي آهي. جيڪو پوء اسان ڪندا آهيون سڀ ڪجهه اهو بڻجي ويندو آهي. اگر اسان ڪڏهن سنان ڪندا آهيون ۽ سنان ڪندي اڃا سچي سائين جو سمرن ڪيون جو ياد ڪيون ته پوء اهو پاڻي پاڻي نه رهندو آهي، اهو سنان سنان نه رهندو آهي، پر جيئن سچي سائين کي جو سمرن ڪري اسان سنان ڪنداسين پوء اهو تيرٿ اشنان بڻجي ويندو آهي يعني تيرٿن جو اسان سنان ڪندا آهيون مالڪ جي رحمت ڪندا. پوء اهو پاڻي پاڻي نه رهندو آهي. جڏهن اسان پاڻي پيئندا آهيون پر پاڻي پيئندي ان مالڪ جو ڌيان ڪندا آهيون، جو ياد ڪندا آهيون، جو سمرن ڪندا آهيون، سچي سائين جو نالو هوندو آهي ته پوء اهو پاڻي نه رهندو آهي پر اهو امرت بڻجي ويندو آهي جيڪو اسان جي پوري اندر کي ئي شڌ ڪري ڇڏيندو آهي. سڄي غلاظت رهندي ڪونهي، سڀ اسان شڌ پوتر ۽ صاف ٿي ويندا آهيون، سڀ ڪجهه بهتر ٿي ويندو آهي. جڏهن اسان ڪوئي کاڌو کائيندا آهيون ۽ کاڌو کائڻ سان انهي وقت اسان مالڪ کي ياد ڪندا آهيون، ان جو سمرن هوندو آهي، ان جو جاپ هوندو آهي ته پوء اهو کاڌو نه هوندو آهي، اهو پرساد بڻجي ويندو آهي.